होइस, ये का ए धुन कहीं हे कि का गाना ल गा देंव, छत्तीसगढ़ी गाना ला। मोला निकला गे राजा अइसे। वो देवता फेर गुदुर गुदुर नाचथे। मोला समझ नहीं आइस, देवता ए धुन काकरो नेवता म आय। तो विडंबना ये हरे कि हमन समझ नहीं पान, मनोरंजन नहीं होय राम रामायण कभी भी नहीं। तुमन सोचथो ना, हमन काय करेन, देख, राम कथा के बतात हे भाई, सत्य प्रमाण में जहां तक मोर जीवन में हे तेला ते बता। तुमन कोनो जगह सत्संग में बइठथो, मस्त बिना बोले ताली बजाय करो, पहली फायदा बता। मोरेच रामायण बनी, सब जगह, कोनो जगह ताली काबर बजाथे जानथो? कई झन कथे, ताली बजाने से लकवा नहीं होता, लोग लइका भोकवा नहीं होता। कई झन ताली बजाने से मुड़ में जुहा नहीं होता, कथे बढ़िया बात हे, वो बतात हे तहू अच्छा हे। लेकिन मोर गुरु जी कथे, ताली एकर सेती बजाय जाथे माता हो, ये हाथ में भाग्य रेखा हे, ये दे, ये हाथ में भाग्य रेखा हे। तब भाग्य रेखा में लिखाय हे, देख तोर कब शादी होही, के झन लोग लइका रही, कतका संपत्ति रही, कब ते मर खतम होबे, दे तोर उमर ए दे लिखाय हे, मोरो म लिखाय हे, देख के दे, मैं 290 साल जीहूं, अइसे लिखाय हे। मतलब इसने टाइप के लिखाय रहे। त ये दिन भर बदलथे कथे। त हो सकथे हमन भगवान के कथा म बइठे हन अउ राम नाम के ताली बजाय से हमर हस्त रेखा बदल जाय, ओकर सेती ताली बजाथे। मोर बर नी, अपनेच बर ताली बजाय करो अउ कोई भी मंच में बइठ के ताली बजाय करो, बतात। हाँ, इसने बजाय करो। अउ मोरेच बर मत बजाओ, भले वो दूसरा मंडली आही तेकर बर बजाओ, मैं कोई महान मइनसे नहीं हूँ। हाँ, तुमन सोचत हो पारस भैया रईपुर ले आय हे, ये बहुत बड़ा आदमी हे, इसने उसने लागत होही। हमन शहर में रथन वो, अउ तहूँ मन गाँव, अउ महूँ गाँवेच के हूँ। तुम्हरे जइसे गाँव, इकरा के अनवरपुर के, मोला अनवरपुरिहा कथे। हमर दीदी, वो तो हुलसी आय, गुरु जी हमर जीजा हे, ये पर घर जानथो, इकरा के अनवरपुर के हूँ मैं, बागबाहरा के, रईपुर में काम करथों। त महूँ देख, गांव में अंतर काय जानथो, शहर अउ गांव में? तुंहर गांव में अउ हमर शहर में काय अंतर हे? शहर में पइसा हे, लेकिन शांति नहीं हे। गांव में पइसा नहीं हे, लेकिन शांति अउ एकता हे। ये पहचान बता दी। देख तुमन बइठे, तुंहर गांव में गाय ला पालथो, कुकुर आवारा घूमथे। हमर शहर में गाय आवारा घूमथे, कुकुर ला पालथे। तुंहर गांव में अनपढ़ व्यक्ति गाय चराय जाथे, तुंहर गांव में अनपढ़ व्यक्ति गाय चराय जाथे, हमर शहर में पढ़े लिखे मन कुकुर चराय जाथे, बिहना ल कुकुर चराथे। मोर घर के बगल में एक झन डोकरी डोकरा हे, लकवा मार दे, ओकर बेटी बेटा दुनों झन कर्मचारी, अब बिहना ल चिल्लाथे, "अरे कुछ लेके आ जाओ रे, भूख लग रही है," अइसे कि चिल्लात रथे, "ला बेटा फलाना," ओकर नाम एकदम चिल्लात। दिन भर बिहना चिल्लात चिल्लात डोकरी मन रात हो जाथे, लेकिन ना ओकर बहू दे, ना ओकर बेटा दे। अब ओकर बहू भी ओला नहीं दे खाना, इसको खाना खिलाएंगे, फिर ये, इसका सेवा जतन कौन करेगा, यहाँ काम वाली नहीं मिलती, वो बहू नहीं करे, चिल्लात रथे। बिहना के चिल्लात चिल्लात आखिरी हो जाथे, तब भी नहीं सुने, लेकिन वो कुकुर हा बिहना कुन याऊं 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 करथे, तो ओकर टूरा जा, "अरे, इसको बाहर लेके जाना पड़ेगा।" त कुकुर के भाषा ल समझत हस, दई ददा के भाषा ल नहीं समझत हस, मतलब का? त काला कथे रामायण? ये पढ़इया ला, कथा ला कथे? कथा नहीं, कुछ अवगुण हमारे ऊपर है। पहली अपन ला झांक, तो ओकर बाद रामायण के ते कथा के भाव ले। ते पहली झोंक खोज कि तोर में का कमजोरी हे, अउ जिस दिन ते मानवता के इंसान बन गे, तब समझ में आ जाय कि हो रामायण इसने रिहिस। रामायण में से कुछ कोई देखे राम, लेकिन इसके चरित्र के अनुसार में अनुसरण करन, त हमन अनुसरण नहीं करन। रामायण भर कराथन, लेकिन कोई नहीं अनुसरण करन। तुमन ला लागत होही पारस भैया देख रईपुर के, अब मस्त कथा कथी कर, हम ही मन रामायण वाला हमरे घर जी के जंजाल। हमर लइका 2000 पइसा मांगिस, जाने वो, तब ओकरे बर तो कमाथन, ओकरे बर नौकरी करथन कि खस ले निकाले ना 2000 के नोट ला दे दे। त काय करिस जानथस? 1100 के चुंदी कटवा कहिस। टीकाकार के लइका 1100 के चुंदी कटवाय हे। कइसे कटवाय हे? गोल वार चन चन ले काट दे, दे करा जंवारा बोए का छोड़ दे। अच्छा, छोड़े बने करे, वो चुपचाप रहन देतिस, तो वहू ल अइसे मशीन में उठा दे, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुट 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 उड़ा। वो लइका ल पूछे में, "काय बाबू?" कथे, "फैशन हे।" कथे, "फैशन नहीं होय बेटा, टेंशन हे। कोनो जगह लड़ाई झगड़ा हो, रब रब ले धर के भका भक मार खाय।" तोर मन के जींस लेबे तो लइका नहीं पहिने, अपन मन के जींस लेथे। कोन से जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिराय रहना चाहिए। अब वो जींस पहिने रहिथे, पूरा कनिहा म नहीं रहे, आधा दुले रहिथे, तोला डर लागत रही, कतका बेर खसल जाही। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत रथे, कोन जनी बने पहिने रथे तब कह दे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हंव, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा होगे ते सादा, जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथंव त अतकी चतकी आगू आगू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला, ये तोर मुड़ी, ये दुन बगीचा हे। ऊपर में गोंदली बोवत हे। अच्छा, लड़का के बात थोड़ी जी, लड़की मन घलू 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर, फेर कोन जनी ददा बिरोनी बिरोनी में का हे। मतलब ये हमर रायपुर के गोठ हे, तुम्हर गांव के। अंग्रेजी पढ़ना गलत बात नहीं होय, लेकिन अंग्रेज मन के संस्कार ला फॉलो करना ये गलत बात हे, और हम सबके सब फॉलो करथन। हाँ, तोर लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। मोरो लइका कहाँ पढ़त हे? अंग्रेजी स्कूल में। त अंग्रेजी गुरुजी का सिखोइस ले बता? सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना। त लइका खटिया में सुते सुते कथे, "गुड मॉर्निंग पापा।" त ओकर पापा खुशी रह कही, "वाह, गुड मॉर्निंग बेटा।" तोर गुड मॉर्निंग, ओकर गुड मॉर्निंग टकरा के कुछ मिलिस? लेकिन हमर हिंदी और संस्कृत पढ़ाने वाला गुरुजी का सिखोइस, सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना और सबसे पहले नमस्कार करना, प्रणाम करना, प्रणाम करने से आपको आशीर्वाद मिलेगा। करके देख, प्रणाम बड़े बाबू, खुश रहो बेटा, प्रणाम बड़े भैया, राधे राधे, जय जय श्री कृष्णा, जय जय श्री राम। ये हमर भारत के संस्कार हे और रामचरित मानस ये बात ला सिखाथे। इला बता, अंग्रेजी सिखा, पढ़ा, जानकारी के लिए ठीक हे, लेकिन संस्कार के लिए ठीक नहीं। हाँ, अंग्रेजी शुरू कहाँ ले होथे? ए से एप्पल। कहाँ ले शुरू करथे? ए से एप्पल। अउ छोड़थे कहाँ? जे से जेबरा। जेबरा में छोड़ दिस, गेबरा ल धर दिस, खतम। हिंदी कहाँ ले शुरू होथे? अनार के आ, अनपढ़ से शुरू करथे अउ छोड़थे कहाँ? ज्ञानी ज्ञा, ज्ञानी बना के छोड़ देथे। ये हमर भारत के संस्कार। हाँ, ते ह बता, अंग्रेजी में जतका लरा जरा कथस ते बने लागथे? कक देखबे त काली। अपन के माँ ला मदर, पिताजी ला फादर। काली कबे पैसा देना मदर, आज देना मदर, चार घांव मदर कबे अउ चार घांव फादर कबे, चार घांव फादर फादर कबे, खदर बदर हो जाथे। ओकर बाद का की जानथस? अपन के माँ ला मम्मी, पिताजी ला पापा, कहाँ हे रापा? कोई जगह लिखाय हे? अब का कथे? अपन के माँ ला मोम, मोमबत्ती धरा दे तहन टागलाथे। अब पिताजी ल डैड, DAD, dad, खतम। त ये संस्कार ह तोर बढ़िया करी। अतका सुंदर लोहार गांव, अतका सुंदर पुरखा के सुरता करने वाला। जिज्ञासा के लिए पढ़ना ठीक है, जानकारी के लिए भी ठीक है, लेकिन उनके अभी तक ते विचार कर, भगवान राम चाहतिस तो जर्मनी में जन्म लेतिस, चाहतिस तो ऑस्ट्रेलिया में जन्म लेतिस, चाहतिस तो अमेरिका में जन्म लेतिस, चाहतिस तो ते विचार करके देखबे, जितना जापान, इंग्लैंड सब में जन्म लेतिस, लेकिन भारत में काबर जन्म ले जानथो? यहाँ वो माँ है जो लोरी गाथे, यहाँ वो माँ है जो लोरी गाथे, यहाँ वो बाप है जो अपन मान सम्मान प्रतिष्ठा ल अपन बेटा के नाम चढ़ा दे। यहाँ वो भाई है जो गिरत हे तेला अइसे कंधा में उठा देथे। यहाँ वो बहन है जो मौली धागा ल बांध के तोर जीवन रक्षा कवच बना देथे। यहाँ वो पत्नी है जो रात अउ दिन मोर आदमी कतका बेर आही कहिके रांध के जोहत रथे। अइसे हे मोर भारत भुइयां, जिहां मोर भगवान राम जनम ले। विदेश के मन पैसा कमाय नइ आय हमर भारत में, विदेश के मन शांति बर आथे। काबर पैसा हे, शांति नइ। हाँ, पैसा विदेश में फुल हे, शांति नहीं है, और भारत में शांति है। तो इस शांति को अशांति करने में हम तुले हुए हैं। विदेशी संस्कार, विदेशी सभ्यता, विदेशी के स्वभाव को हमारे गांव में लाके हम उसको उजाड़ रहे हैं। हमर पुरखा के सुरता करे हो, तेकर सेती गोठियात हो। जहां तक हो सके संजो के हम राखबो हमर सियान के बात ल, तो वास्तव में एक दिन ऊपर तक जही। राम भगवान सात कांड के रामायण में देखो, अपन पुरखा ल सुरता करिस। ओकर पुरखा मन काय करे जानथो? एक झन घर में नइ मरे, सिर्फ दशरथ मरे हे घर में। शुरुआत होइस, ओकर बाद सबो झन घर में, लेकिन एक झन घर में नइ मरिन। सबके सब तपस्या कर करके कहाँ मरिस जानथस? जंगल में। का सेती? गंगा ल लाय बर, ये विश्व के कल्याण बर। हाँ, गंगा ल लाय बर तपस्या करिस। कोन लाइस? भागीरथी। ये छोटे मोटे वंशज के भगवान राम नइ हो।